'Cause I got something to prove. I gotta take what I hate and finally make a move. I think of you and all the shit you don't do. Well, I'ma make hella sure that I don't become you. I have no regrets, yeah, I'll tat up my chest. I'll never forget what it's like to be in debt. Been stabbed in the back bed, I'll show you what happens. Pass me the mic and I'll show you with action. I feel this pain, you already know. Turn that to gains, let my money show. I've got these things that I can't let go. Watch me turn this life into something that you could never own. संगवारी हो, फाइनली पहुंच चुके हैं रायगढ़। 11 बज चुके हैं रात ला हमन ला। काफ़ी समय, देख सकत ह फिर से चक्रधर चौक। और यहाँ पर विद्या मिस्त्री सोनोग्राफी पैथोलॉजी, यहाँ पर कुछ हमर दो तीन घा देखे ह ब्लॉग में आथन और कुछ काम रथे। काबर डॉक्टरी ज़्यादा कुछ बताए नहीं हो, जे दिन वो काम पूरा हो जाए ते दिन बताहूँ, ओकर बाद भी ज़्यादा नहीं बतात के मैं। तो चलो डॉक्टर का आ गए हैं यहाँ, अब चलथन और जो आए हैं ओकर काम ला पूरा करथन, तहन फिर से ब्लॉग कंटिन्यू करबो संगवारी हो। और यहाँ आ रहे हैं चेकअप और करवाएं, तो कुछ बड़ा समस्या हो गया। अब डॉक्टर कोई बाहर साइड में जैसे बड़गढ़ जहाँ कहा थे, तो फाइनली अब बड़गढ़ जाए बर लागही, तो पर फिर से अब प्लानिंग करे बर लगही। तो सुबह से हमन खाए नहीं रहे, सुबह से निकले रहे। तो यहाँ पर देख सकत ह ठेला सेला है, यहाँ देख सकत ह यहाँ पर। तो यहाँ पर चलो बरा भजिया नाश्ता कर लेथन दोनों। तो संगवारी हो देख सकत ह यहाँ भैया जी, यहाँ पर समोसा और भजिया, ठीक है, तो अभी खाबो एला। संगवारी हो देख सकत ह काफी कबूतर ये जगह दाना चुगत हे। तो संगवारी फाइनली समोसा का नाश्ता हो गया। यहाँ पर देख सकत ह कबूतर, यहाँ पर रोशनी अंगूर लेत हे। का केरा लेबे? अउ अंगूर नहीं लेस? बंजारी जाबो, दू ठका जाबो। हाँ, तो देख ले लेता। तो यहाँ पर केला लेथन, देख सकत ह। 40 रुपये। तो केला लेके अब निकलथन यहाँ से। फाइनली अब हम घर जात हन, देख सकत ह एदे। तो चलो सफर में बने रहो। खड़े हैं। यहाँ पर सिग्नल है संगवारी हो, लाल बत्ती बतात हे, ओकरे रुके हैं। Traffic jam. Traffic jam है जगह, देख सकत ह ट्रैफिक, वहाँ पर लाल बत्ती। तो संगवारी थोड़ा आगे आ गए हो, यहाँ पर देख सकत ह केलो नदी सेतु, यहाँ पर पुल है केलो नदी के। और यहाँ पर देख सकत ह जतका भी शहर के गंदा है यही केलो नदी में छोड़थे, पूरा काला काला दिखत हे, ठीक है। और यहाँ पर देख सकत ह अभी आगे में जाबो और कुछ इस प्रकार से केलो पुल सेतु, आगे में चक्रधर चौक है, ठीक है। कैसे रोशनी, बढ़िया लगा नदी है? एकदम पूरा गंदा। खराब है, पूरा खराब, खराब। तो चलो फटाक से चलथन, यहाँ रुके ला अच्छा नहीं लगत है। संगवारी हो, अभी हमन ब्रिज के ऊपर में हन, देख सकत ह ये दे, यहाँ पर देख सकत हे दे। तो अभी एक ठो ट्रेन है यहाँ से, कोई मालगाड़ी का है, चलो आप मन ला मैं दिखाता हूँ मैं यहाँ। यहाँ पर देख सकत ह संगवारी हो, वहाँ पर ट्रेन आवत हे, गाँव करत हे कतका जोर से। ओ देख सकत ह ट्रेन संगवारी हो, रोशनी ला ट्रेन। कैसे रोशनी, ट्रेन देख के कैसे लगत हे? मैं आज पहली बार ट्रेन देखे तो ओ भाई, देख सकत ह छुक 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 गाड़ी चलत हे। कोन जानी मालगाड़ी है का संगवारी हो? मालगाड़ी है, मालगाड़ी। पूरा लॉक है। तो यहाँ पर देख सकत ह मालगाड़ी एंट्री कर ले हे। और ना, रायगढ़ क्षेत्र में यहाँ पर ना हर मिनट में ट्रेन आत रहथे। कैसे रोशनी? हाँ, मेरी रोशनी एती आना, एती आना। संगवारी हो, अभी मैं साइड आगे हमर गाड़ी वही दे, देखत रहे रे गाड़ी ला। और यहाँ पर देख सकत ह ट्रेन जावत हे, आत रहिस ए बगल ला जात हे। और यहाँ पर एक ठो ट्रेन आत हे, देख सकत हे बगल ला। ओ देख सकत ह, ओ देख सकत ह, यहाँ पर एक ठो ट्रेन आत हे। तो यहाँ पर हर मिनट में ट्रेन आत रहथे संगवारी हो। और कतकी ज्यादा ट्रेन पटरी, हाँ? खाली वाला। अरे खाली वाला है भारतीय रेल। हाँ, वही मालेच गाड़ी है खाली वाला। हाँ, ये भर्ती है, ये भर्ती गाड़ी है, ठीक है। रायगढ़ में आके ट्रेन पटरी देखे ना रोशनी? हाँ, कभू देखे रे? हाँ, पहली बार देखत हे वहाँ। पहली बार देखत हस? हाँ। देख ले रहा, देख ले रहा। हाँ। तो संगवारी हो, देख डारेन, बढ़िया से एंजॉय कर डारेन। अब चलथन घर। चल जी, चल, कतक देख बेटा। चल, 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 चल। देखत रहिबो। नहीं जाओ का संगवारी हो, बस देखत रहिया कहत हे, है ना? हाँ। देखत रहबे? देखत इहें तो रहे रहते कला रायगढ़ में। हाँ। हाँ। तो यहाँ पर देख सकत ह ट्रेन। तो चलो संगवारी हो, यहाँ से चलथन अब। अइहो आते छे, वो ट्रेन है, डब्बा आते वाला। छे? हाँ। चल, चल। तो संगवारी, फाइनली हमन अभी पहुंच गए बंजारी संगवारी हो। यहाँ पर देख सकत हो, साढ़ू पढ़त हे रिपोर्ट ला। तो हमन यहाँ आगे थोड़ा आराम करबो संगवारी हो, और देखबो आगे का करना हे तेला। तो अभी नहाथन धोथन, तो हम खाथन पीथन, तो फिर आप मन ले मिलथन। चलो संगवारी हो, अभी ग्राउंड 1:30 बज गए संगवारी हो, और नहा धो के रेडी, और देख सकत हो रोशनी अभी खाना खात हे, जगह देख सकत हो भात, गरम गरम भात। कितने रोशनी? संगवारी हो, अभी तुरंत 3:30 हो चुके हैं। अब यहाँ से हमन जात हन संगवारी हो, आराम करेन, खाए पिए, नहीं तो हमर साढ़ू। कैसे साढ़ू? हाँ। हमेशा कथे वीडियो बनाथस, वीडियो महू वहाँ कथे ही गाना का। ये तो हाँ। ये तो हमर साढ़ू, बंजारी के साढ़ू, ठीक है। तो भाभी साढ़ू का रुके रहे हैं, 3-4 घंटा रुके, सुबह से आए रहे हैं, कैसे का? मस्त लागिस ना? हाँ। गुठलू कोचा थे रे। अरे देखी, गुठलू कोचा थे। हमर ससुराल में रख जाथे नैना। ठीक है, तो यहाँ से हम निकलथन संगवारी। संगवारी, फाइनली घर से बाइक निकाल डारे हूँ और पाँव परत रोशनी हे, सब झन ला टाटा कर देगा। टाटा। 1 घंटा हो गया टाटा का। 1 घंटा हो गए, 1 घंटा टाटा कहत हे। तो चलो संगवारी हो, अब गाड़ी चालू करथन और निकलथन। संगवारी हो, हमन के मोर जीजा के रहे, त उहाँ ला अब जाथन, अब मोर माँ घर जहाँ। का मीटिंग होथे भाई? वाह, सड़क। सबके पीला ये फूल है, छोटे फूल। हरियाली, हरियाली। कैसे तुमन बैठे हा? तो संगवारी हो, अंडोला से अभी आ गए हूँ यहाँ दहिदा, मोर ससुराल। ठीक है, तो बीच में ब्लॉग नहीं बनाए के, डायरेक्ट बातचीत करें अंडोला में। अब आप फाइनली पहुंच चुके हैं यहाँ पर। रोशनी अभी तो का का करत है, तो चलो बने रहो। तो संगवारी हो, आज है 5 तारीख संगवारी हो, और आप मन ब्लॉग देख के आए हो, और रोशनी लोग और अम्मा का मैं छोड़ दे हूँ दहिदा, और जैसे मैं ससुराल पहुँचे मैं रायगढ़ ला, ठीक है, वहाँ से मैं पहुँचे, तो जैसे पहुँचे तो हम हाथ में बहुत दर्द देते संगवारी, सो गए रहे हूँ, सूत के उठे, खाए पिए हूँ, अब फिर से सो गए हूँ रतिया में। अब ब्लॉग नहीं बनाए मैं, मन नहीं लगिस बनाए के, अब वीडियो भी एडिट करके डालना रहिस ओ दिन मोला, त डाले एती तेती करके मैं बढ़िया से, और देखे ब्लॉग ला। और ये आज 5 तारीख, और 5 तारीख के एडिट करत हूँ, कल के ब्लॉग है, ठीक है। एक दिन के हेर फेर रथे मोर ब्लॉग हा, उद्दे तो नहीं डलाए, ठीक है। रोशनी तो कर अम्मा घर है, मैं यहाँ अकेला हूँ घर में। कल के ब्लॉग में पूरा आप मन ला देखे मिल जाही, तो रुकिस, नहीं रुकिस, और कैसे आवेला। तो चलो, आज के ब्लॉग अगर आप मन ला अच्छा लगिस होही, तो मोर चैनल ला सब्सक्राइब कर दो, वीडियो लाइक कर दो, शेयर कर दो। चलो, मिलबो नवा ब्लॉग कुछ नहीं का साथ, तब तक के लिए बाय बाय।